हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धरे कसेली दौड़त हे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला भाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा गई का। जोर से बोल। धूम मचा ले, धूम मचा ले। भैया, हरियर तिहार का? उजियार। हरियर तिहार। एकरे कमी रिहिस गा। अच्छा, जैसे गा। हमर बड़े भैया आदरणीय, I love you. अब्बड़ दिन बाद फिर से दोबारा मुलाकात, 10 रुपए दिही। गोलैंदा भांटा हो गेन रे, गोलैंदा भांटा हो गेना, कुसली के सांचा हो गेना। के घेखर हो गेन रेंधिया के सेती, अंटेरहा गोठियाथे, अउ एक सुररी हे गोठ करैया, काहीं कहि देबे नोखियाथे। गोलैंदा भांटा हो गे रे, कुसली के सांचा हो गे ना। तो संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत हे आप मन के अपन दीनू साहू से जी व्लॉग में। संगवारी हो, आज के व्लॉग अलग ही टाइप से, अलग ही लेवल का होने वाला है, काबर कि आज हमन जाथन अपन भरथरी संस्था प्रोग्राम में भाटापारा वाला में, जो कि आज टिकरापारा हरदेल नगर चौक, शायद वही हरे। बोली भाखा में थोड़ा मिस्टेक हो सकथे, तो आप मन हा मोर भावना ला समझो। तो आज फिर हमन निकलत हन, हमर मेघू भाई मन यहाँ दे पूरा अभी अपन जस झांकी के, का बोलथे, अलग टाइप से, अलग लेवल के रिहर्सल करने वाला है, जो कि मैं वीडियो डाल चुके हूँ, पब्लिश नहीं करे हूँ। और मोर साथ हे देव मल्होत्रा, मेघू और का नाम है यार भाई के, हाँ, तेज प्रताप और हमर कका अंकल और वहाँ सेकंड अंकल और मैं और हमर कांदा भाई है, थोड़ा लेट है, काबर कि वो है ना तैयार नहीं हो रहिस हे, तो ओकर बाजा निकल गए, लेकिन आदमी कब निकलिस समझ, अरे वाह क्या बात है। इंटरव्यू, मतलब जस्ट नाम लेते साथ हाजिर हो गए। तो भाई जे भी नया हो कम से कम दबा लाइक, दबा के लाइक और सब्सक्राइब लाइक कर दो और ठोको सब्सक्राइब कर बेल दो। के, काय कथे, बेल के डंडा ला। वाह। डंडा ला। वो बेल इसी ना, तेला इसे क्लिक कर दू, काबर press the bell icon, notification on हो जाथे संगवारी, तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो फाइनल संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं पावन से हमर हरदेव लाल मंदिर टिकरापारा में, जो देख सकते हो मोर साथ हमर कौशिक भाई और मैं हूँ दीनू भाई, और ए डहर हे हमर ऑडियंस मन हा, और ओ डहर अभी तैयारी चलत हे, प्रांजल सिंह भैया तो वही थे, और हाँ, आथन, आथन, चलो बुलावत हे। संगवारी हो, ये हरे हमर उजियार तिहार, जो कि देख सकते हो फ्रंट से कुछ इस प्रकार से बढ़िया पेरा वेरा लाद उद के मस्त इतना तगड़ा से लोकेशन डेकोरेट करे हे और बहुत अच्छा है। अंदर आप मन अभी दिखाबो, फिलहाल अभी तो मैं और कौशिक के जगह मन दुकान जगह खड़े होके ना अभी चाय पीना है कि ना कौशिक के हाथों से चाय पीना है। बनाबे का रे? चाय बनाबे का? तो देख सकते हो ये रे, और आनंद लो वीडियो में, और जे भी नया हो दबा दो सब्सक्राइब के बटन। एकरे कमी रिहिस गा। अच्छा, जैसे गा। हमर बड़े भैया आदरणीय, I love you. अब्बड़ दिन बाद फिर से दोबारा मुलाकात, 10 रुपए दिही। 10 रुपए। याद हो समय को, समय को याद है। मेरे मुंह से निकल गई। चलो, चलो। पुरस्कार वितरण के साथ हम युवक हमारे तेरह में जम्मो पहुना मान चल ना, फिर हमन अंदर जब हमर पहली बार हमर रागी भैया के साथ आए थे, चले थे उजियार हमर चिन्ह। संगवारी हो, फाइनल पहुंच गए अंदर, और अंदर पहुंचे के बाद देख सकते हो कुछ इस प्रकार से चित्र बनाए हुए हैं और बहुत अच्छा अच्छा है चित्र बनाए हुए। और अपन देख सकते हो, अब कौन कौन हरे तेला मैं नहीं जानो, लेकिन फिलहाल आप मतलब वीडियो में दिखा ही सकते हो। ये अपन दादा है, वाह। और ए डहार है हमर मास्टर ब्लास्टर, कहाँ के यार? प्रांजल भैया कहाँ के? चल दिस भाई। दोस्तों, मैं ब्लॉगर। चालू हो गए। मैं कूड़ दिखत हो ना कपड़ा पहने के बाद। चलो, जल्दी जल्दी तुम्हारा चेंज करो। और फिर अभी हम पहुंच गए ना, वो अंकल मन भी आगे, कांदा वो अंकल भी इतना पीछे रहिस भाई, हम पहुंचे 1 घंटा, आधा घंटा हो गया, ज़्यादा फेंक दे रहा हूँ, तो आधा घंटा हो गए। बड़े भैया कई स्मार्ट दिखत भाई हैं। धूम मचा ले, धूम मचा ले। भैया, हरियर तिहार का हरे? उजियार। हरियर तिहार। काय हरियर तिहार है? उजियार तिहार के आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई। अब जो हे तेला भैया से बताए। उजियार छत्तीसगढ़ी संगवारी के प्रस्तुति हे, जेन एक सुघर एक दिवसीय सांस्कृतिक आयोजन रहिथे, जेमा कार्यशाला घलो रखथन। कार्यशाला के संगे संग गुरतुर गोठ के कार्यक्रम, जेमा छत्तीसगढ़ के चुनिंदा कलाकार मन अपन स्वरचित कविता ला, गीत ला प्रस्तुत करथे और संगे संग कुछ विशेष प्रस्तुति हे। तो ये बार विशेष प्रस्तुति लोकरागी भरथरी परिवार के लोकगाथा भरथरी हमर दीनू घलो एक ठन गाना गाही, मोर मंच चढ़े के पहली। मोए, मोए। तो वो चीज हे। और शाम का ना हमन मिलजुल के सुआ, करमा, पंथी, ददरिया सब एक साथ नाच हो, जेमा छत्तीसगढ़ के तमाम बड़े-बड़े कलाकार मन भी आके, और अभी हमर हो सके, संभव हो सके तो कविता वासनिक जी की भी उपस्थिति लोकरागी भरथरी के प्रस्तुति के दौरान हो सके। त जल्दी दबाओ सब्सक्राइब वाला लाल बटन ला। हाँ। चार तो बता दो। अभी चालू हुई थोड़ा देर बाद। भैया कहेंगे। Hi guys, she is my makeup artist ma'am. आज मोर जी नमस्ते मैम। नमस्ते बेटा। मोला सजावत। तो सतिया रिसा गे संगवारी हो, देखो एला नी सजावत हे कहिके, कचार दूं कहात रहिसे। संगवारी मन, मैं हा सज गए हूँ, कैसे दिखत हे पता नहीं है, फिलहाल मैं ना कचार के शायद ऊपर के वैसे दिखत हे, लेकिन थोड़ा देर बाद हो सकथे बड़े भैया जय श्री राम, तो ओकर बाद फिर हो सकथे मोर आ जाही अच्छा से, और पसीना कुल्ला म बैठना है तो फिर पसीना तो खत्म हो जाएगी। लेकिन आप संगवारी हो सपोर्ट बनाए रखो, अपना पूरा दिखाबो कि कौशिक भाई के अभी चलत हे। ना, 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 अंकल है। तो फाइनल अभी हम बैठ गए संगवारी। आप मन रायपुर ले हो तो मैं आप मन ला सादर आमंत्रित करत हूँ मंच म। धनेश वर्मा जी। सुन। चाहे का। खेर छरा चुम चुमा चिगड़ी मचैया, गाँव गली मा पड़की नचैया, मांदर के थाप मोर हंस रचाए, पंछी के झुंडा गाए बजाए, गाँव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झुलैया, नंदा जही का, हे नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। कमरा यो खुमरी अरे तुतारी और खेजी भी कांदा कन सैया उसना गे, लड़का बैरी के बनैया नंदा गे, दार के पीठी अदौरी बरीला, चेंच भाजी संग धरे जोड़ीला, मही बिलोए पठोए। तो मोला सम्मान करे, मस्त है, देखे, देखे। हैं? कौशिक मन ले नहीं थे। कुछ केस कर गुरु जी करेगा। मेरे अली मीर जी मोला दे अपनी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। शब्द नहीं है बोले के। Thank you sir. माँ कविता वासनिक जी के आगमन हो चुके हैं, दीदी हिमानी वासनिक जी के भी आगमन हो चुके हैं। एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करो। और बहुत खुशी के बात है कि हमारे प्रोग्राम ला देखे बर के आदरणीय भैया बुला है। श्री वासनिक, हाँ, रानी के मुंह मा उतर जथे। किथे महाराज, आपके सबो बात ह बने हे, फिर ये लेकिन, किंतु, परंतु काबर हे, तेला मोला बताओ। अरे, वो यहाँ आए के बाद इतना बड़े सरप्राइज मिल गए कि हमारे आदरणीय कविता वासनिक और अभी मोबाइल में बात करत हे और आदरणीय हमारे हिमानी दीदी जी, जो कि आप मन जानते हो। फोटो खींचो तब तक। बाबू, जय श्री राम। तुम खड़े हो जाओ, मैं फोटो खिंचवाता हूँ। चलो, खड़े हो जाओ। स्वागत है हमारे सीजी ब्लॉग में। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगा था ये आयोजन में आके। उजियार में मेरे लोकरागी भरथरी पूरा टीम है, मतलब बहुत अच्छा भरथरी के प्रस्तुति दे यहाँ मंच में। फिर सबको कलाकार यहाँ पे थे और वो देहात के कलाकार भाई, बहुत मजा आवा। बहुत अच्छा लगे थे और हमारी मानिक जी से मिलकर दिल अंतस से एकदम खिल गए, मजा आ गया। और ये भाई ना पूरा लड़की की आवाज में कभी कभी मन लाग के था छुलुक वाला। और हमारे आदरणीय दादी जी, हाँ, दीदी जी। साहू, आपसे मोर अनुरोध है, कुछ देर बाद हमर आप तीनों कचरा पोतरा फेम उर्वशी दीदी के आगमन होना है, हो चुके हैं, दिखा। गोपिका साहू, ऋचा वर्मा दीदी, आप तीनों से अनुरोध है, आप सम्मान मंच के साथ आप परिचित करहू, आपसे अनुरोध है ये सम्मान। हाँ ना वो। अरे यार। ये हरे हमर उजारी के हम प्रमाण पत्र और आभार कांदा। अब मैं उद्बोधन बर सुशील भोले बड़े दादा ला बुलाना चाहत हूँ। बुलाना नहीं, मैं खुदे आवत हूँ। तो सत्या मौसी। आवत हूँ ना। हाँ। तो आगे हमर कचरा पोतरा फेम हा। दीदी हा हमर सत्या भाई के मौसी लागथे, लेकिन आज तक मतलब कोई नहीं कहे, नहीं बताए। और छत्तीसगढ़ कला जगत में जेन अउ दूसरइया कचरा जोरदार बजावा ताली। हमेशा। और हमर मुरबल्ली देना राजा। अच्छा, उसको बस की मान। Thank you दीदी। हम लेबो। खुशी होथे कि मोर नान नान संगवारी मन मिले हे। जय जोहार। जय जोहार। का नाम है नोनी तोर? अमन साहू। निकल से हाथ मिलाओ। संगवारी हो, यह सेल्फी पॉइंट, बहुत तगड़ा तरीके से सब सेल्फी वगैरह लेवत हे। और यार तो हमर बिग ब्रदर। चलो चलो चलो। और साथ ही साथ मैं खाना खा के रेडी होए के बाद अब फिर हमन निकलबो घर की ओर, काबर कि हमन ला जाना है घर और बहुत देर हो चुके हैं। समय ला मद्देनजर रखते हुए अंकल भी खिसियात हे घर जाए बर। और ए डहार मीर, अरे मिल दादाजी के साथ फोटो सोटो लेना है, तेकर चक्कर में रुके हूँ। तो आ जाओ आगे, बने रहो वीडियो में। जय जोहार। संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक ऐसे सुमधुर आवाज़ के धनी आदरणीय हमर दादा श्री, और आप मन तो कविता ला जानते ही, जो कि मैं बता बर मोर पास शब्द नहीं है, बताए बर कोई शब्द नहीं है। आदरणीय गुरु जी ला सादर प्रणाम, आप मन के स्वागत है दीनू सीजी व्लॉग में। गुरु जी, आप कुछ कहना चाहते हो अपन ऑडियंस ला, अपन छत्तीसगढ़ के जनता मन ला? हाँ, उजियार के सेती देखो कतेक बढ़िया कार्यक्रम आज संपन्न होगे रायपुर में। जी। हरदेव लला मंदिर जैसे पवित्र स्थान में हमर ये तो छत्तीसगढ़िया मन ला गोलैंदा भांटा बना डारे हैं। तो देखो भाई, अमटहा साग रांध के खाओ, हाँ। ताकि हमर ये संस्कार और संस्कृति बचे रहे। जय जोहार। जय जोहार। See this guys, Bunny. हमन निकलत हन अब, विदा होवत हन यहाँ से, हरदेलाल मंदिर से। और संगवारी हो, बस यही आप मन से उम्मीद है कि सब्सक्राइब करो यार, सपोर्ट बनाओ और जल्दी से जल्दी खुशखबरी देवो। हाँ, नहीं। चल अंकल। वाह, हाथ रे। चलो चलथन, सेल्फी पॉइंट चलत वही दे भैया भौजी मन के। नहीं, दादा कई लगत है, हाथ रे, रे, रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।